राम राम सब नै भी हाथ जोड़ के, सारे बड्डे छोटे, सारे सुणन आले, सारे बाहण भाई, सब नै हाथ जोड़ के अर तहे दिल तै राम राम। अरे भाई, थोड़े हंस ल्यां, मुस्कुरा ल्यां। अर भाई, सब हंसते मुस्कुराते रहो, भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखै, भगवान तै याए प्रार्थना करां। भाई, थोड़े चुटकुले सुण ल्यो हंसी मजाक के। बोल्या, गरीबी ने किया कंजा, नहीं तो चांद पे जाता। तुम्हारी मांग भरने को सितारे तोड़ कर लाता। ये शादी से पहले की बात है, शादी के बाद की नहीं है, बुद्धू बनाने वाली। बहा डाले, मतलब आंसू बहा डाले, तुम्हारी याद में आंसू कई गैलन। इतने आंसू आ गए। वो अगर तुम फोन नहीं करती तो यहाँ सैलाब आ जाता। तुम्हारे नाम की चिट्ठियाँ तुम्हारे बाप ने खोली। उन्नै चिट्ठी लिख राखी थी। उसे उर्दू अगर आती तो कच्चा चबा जाता। उसका बाप नै भाई उर्दू भाषा कोनी आवती, बोल्या नहीं तो कच्चा ही चबा जाओ। तुम्हारी बेवफाई से बना हूँ टॉप का शायर। टॉप शायर बन गया, उसकी बेवफाई कर दी उन्नै। तुम्हारे इश्क में पड़ता तो सीधा आगरा जाता। ताजमहल बना गजब है भाई। एक प्रेमिका अपने प्रेमी तै बोली, बोल्या, मैं जब भी फोन करूँ ना, तू दाढ़ी बणांदा ए रहवै है। बोल्या, मैं फोन करूँ जब भी न्यू कहवै, मैं तो दाढ़ी बणाण लाग रहा हूँ। बोल्या, इसी दिन में कितनी बार दाढ़ी बणाया करै? वो प्रेमी न्यू बोल्या, बोल्या, 15-20 बार बणा दूँ। और प्रेमिका न्यू बोली, बोल्या, तू पागल है के? हैं, कोए 15-20 बार बोल्या दाढ़ी बणावै है? वो प्रेमी न्यू बोल्या, नहीं, बोल्या, पगली मैं नाई हूँ। आप बोल्या मन ही मन उन्हें चाहते रह गए। कोई लड़का था भाई, कह कोनी सक्या, कोई सूधा था। आप मन ही मन उन्हें चाहते रह गए, उन्हें पटाने का प्लान बनाते रह गए। प्लान भी नहीं बन रहा बेचारे का। पटाकर कोई और ले गया उनको, और आप उनकी शादी के टेंट से कुत्ते भगाते रह गए। जोरदार है भाई, कुत्ते भगाने का काम है। एक बच्चा अपनी माँ नै बोल्या, बोल्या, माँ, मैं क्यूकर पैदा होया था? माँ न्यू बोली, बोल्या, भाई, एक बक्सा था और उसमें बोल्या मिठाई थी, मिठाई डाल कर धर दिया और कुछ दिन पाछै, महीना पाछै देख्या तो बोल्या तू पा गया। वो भोला भाला लड़का था ही भाई। म्हारे भी बालक पूछ्या करते जो छोटे छोटे थे, तो हम भी न्यू कह देंदे, माँ, खेत में आम है ना, उसके ऊपर बैठा था। और उड़ै फेर वो गए और मेरा डला मारा, जब तळै पड़े, जब ठा ल्याए भाई, न्यू बहकाने पड़े बालक। तो बालक कै जच गया, तो उसनै भी के करया फिर, बालक नै भी देख्या तो बोल्या, बच्चे नै फिर उसमें बोल्या डाल दी बक्सा में, बक्सा में मिठाई डाल कर रख दी। अर बोल्या, कुछ दिन बाद देख्या तो भाई उसमें तो कॉकरोच निकल्या। अर तो बालक न्यू बोल्या, बोल्या, छो तो इसा उठा तो चप्पलां चप्पलां मार दूँ, फिर बोल्या, तू मेरी औलाद है, इसलिए नहीं मार सकता। रामू बोल्या, बोल्या, हमनै मोबाइल मैरिज ब्यूरो शुरू करया है, और रिश्ते के लिए तो 1 बटन दबाएं, जिन्नै रिश्ता कराणा 1, और मंगनी के लिए 2 दबाएं, शादी के लिए 3 दबाएं। एक आदमी बोल्या, मैं दूसरी शादी करना चाहता हूँ, तो क्या दबाऊं? रामू बोल्या, दूसरी शादी के लिए पहले वाली का गला दबाएं। एक भाई पाकिस्तानी घणे दिनां बाद भाई अपने देश में गया, अर उसनै उड़ै की वा माटी ठाई जो करै, उस माटी न्यू लाग्या भाई चूमण और सूंघण। तो बोल्या, इस मिट्टी में बोल्या वा पहले आली खुशबू नहीं रही, जो पहले खुशबू होया करती ना, वा नहीं है। एक दूसरा पाकिस्तानी देखै था खड़्या खड़्या, न्यू बोल्या, भाईजान, बोल्या, तू मिट्टी नहीं उठा रहा, तू गोबर उठा रहा है। जब करके बदबू आ तो। बोल्या, हमारे यहाँ पे पहले दुख सुना कर उधार देना पड़ता था, फिर अपना दुख सुना कर वापिस मांगना पड़ता था। पहले तो यो था, दुख समझ्या करदे एक दूसरे का। एक बै एक हंस अर हंसनी रहा करदे एक तालाब के किनारे। एक तालाब के किनारे रहा करदे तो भाई वो तालाब सूख गया, मींह कोन बरस्या। अर मींह बरसो तो मोती चुग चुग के खाया करे हंस तो। तो भाई वो बोल्या हंस हंसनी, बोल्या, चाल आड़े रवांगे तो मर ज्यांगे। इब भाई उन्नै अपणा ओडार भर ली। ओडार भर ली तो आगे गादड़ था। वो बोल्या, कित जाओ हो? बोल्या, भाई कित के जावां, न्यू म्हारे इलाके में कोन बरस्या, अर बोल्या, हम तो जावां किते। कोई तालाब, जोहड़, समुद्र का किनारा हो। बोल्या, हम तो मोती खाण आळे रह गए हों, और कहीं पेट कोन भरे। वो गादड़ न्यू बोल्या, भाई चाहो तो थाम मेरे धोरे रह सको हो। हंस न्यू बोल्या, भले रह तो सकां, फिर हम तो मोती खा रहे। बोल्या, रै थमने मोती ए दूंगा खाण नै। तो भाई वो गादड़ के धोरे रह गए। इब भाई गादड़ उन्नै सुबह शाम मोती देंदा, वो खा लेंदे। इब भाई महीना 20 दिन में वो हंस बोल्या, भाई तो म्हारे इलाके में बारिश होगी, तो हम जावां हां। गादड़ ने बोल्या, ठीक है भाई, जाओ। हंस बोल्या हंसनी ने, बोल्या, चाल चालां ये। गादड़ बोल्या, इसने कित ले जाएगा? उसने बोल्या, रै या मेरी हंसनी। बोल्या, तेरी क्यूकर है? बोल्या, या तो मेरी है। बोल्या, मेरा दादा के भी हंसनी थी, मेरा बाबू के भी, मेरे भी। तो भाई हंस तो पड़ गया अपनी सोच में। ओ गादड़ बोल्या, बोल्या, भाई, जै न्यू राजी राजी नहीं मानना तो अच्छे पंचायत कर ले। इब उन्नै पंचायत कर ली, पंचायत कर ली तो पंचायती भी उसे कानी बोलो। अर तो हंस बेचारा अपणा लाग गया उड़ने। तो गादड़ बोल्या, रै कित जाए एकला? बोल्या, और के करूं भाई, या तो तन्ने राख ली। ने बोल्या, ना, बोल्या, इन्नै ले जा। बोल्या, मैं यू समझाणा चाहूँ था, आजकल की इसी दुनिया री, इसा टेम हो रहा, बोल्या, मुँह देख के टीका करै। सच्ची बात शिक्षा की भी है। एक बै एक जाट नै भाई अपणी छोरी ब्याह दी, तो ब्याह शादियां में तो न्यू पीसे खर्च होए जावै हैं। तो भाई वा जाटणी खूब राजी हो रही और खूब बड़ाई मारे, बोल्या, मेरा जमाई तो इसा सूधा है, अर देखे बीड़ी तो ही नहीं पीवै, अर ना वो बोलै घणा, अर शर्माऊ। बोल्या, ठीक है भाई, अड़ोसण पड़ोसण बताओ दुराणी जेठाणी, ठीक सै। तो भाई के करे, वो जमाई लेण आया ना, वो अड्डे पर तो अपणे तैयार हो के आ गया, पी प्या के। अर वा जा रही पाणी नै। इब अड़ोसण पड़ोसण आगी के भाई बटेऊ आ रहा, खाट खूट बिछाई बैठ गया। अर तो आई पाणी भर के, देख्या तो बटेऊ आ रहा। वो जिसी सिर पुचकारण लागी तो उसने उसका हाथ पकड़ लिया। अर तो ने बोली, बेटा, मैं तेरी सासू हूँ। बोल्या, ना, तू मेरी सासू नहीं है, तू आड़े बैठ मेरी जड़ में। बोल्या, क्यां तै? अक बोल्या, आपां दोनों साडू साडू हाँ। अक रे साडू, बेटा, साडू साडू क्यूकर होए? बोल्या, तू भी इस घर में ब्याह राखी, मैं भी इस घर में ब्याह राखी। ये भाई, वा के बोलै, के वो दुराणी जेठाणी हो रही राजी, देख्या के बड़ाई मारे तेरी, के हो रहा। एक बै बस में एक बूढ़ा बीड़ी पीवै था, बीड़ी पीवै था, ज्यूकर बसां भाई पीण कोन दे, तो पाछे बैठा था कती। तो आगे तै कंडक्टर नै देख लिया, कंडक्टर उठ के इतणा बूढ़ा अपणा सटासट तीन चार सुटके मार गया। वो बोल्या कंडक्टर, बोल्या, ताऊ, या बीड़ी फेंक दे। बोल्या, हैं? फेर एक सुटका मार गया। ताऊ, या बीड़ी फेंक दे। बोल्या, हैं? एक सटका फेर मार गया। ताऊ, तू इस बीड़ी नै फेंक दे। अच्छा भाई, ले एक और मार कर, ले भाई, फेंक दी, पूरी बीड़ी पी गया, फेंक दी। अर भाई बोल्या, ठीक है। एक बै एक बाणिया का अर एक जाट का घर आमी स्यामी थे। बाणिया तो अपणा नहाया धोया भाई, धोळ कपड़िया रहा करता। जाट के बेचारे के मैले कुचेले कपड़े, वही फाटे पुराणे, अर भाई पसीना में पसीना। जाट तो दुखी होया ही रहा करता। तो भाई वा जाटणी लागी कहण, बोले, इस बाणिये नै पूछ लेणी नै, के तरकीब है कमाण खाण की। बोल्या, देखे, अपणी तो बिरान माटी हो, जब भी पेट भराई रोटी ना मिलती रही, देख के काछे काट रहे। तो गया भाई, ओ बोल्या, लाला जी, क्या चीज की कमाई खावै तू सारे दिन बैठा रह? बोल्या, भाई, मैं खाऊं पास्यां की कमाई। वो घरां आया, घरां आया तो अपणी लुगाई तै बताई, बोल्या, वो तो पास्यां की खावै। बोल्या, के हो गया, ताखड़ी का तळा आपां भी ला ल्यांगे एक पाइया का बट्टा। ये भाई, बाणिया तो थोड़ा ला रहे तो जाट था, तो थोड़ा में सदा कोनी ना। तो भाई, जाट ने बोल्या, "अरे रहण दे, मेरे बस का ना यो काम है।" बोल्या, "ना ना, इब तो आपां यो ही करांगे।" तो भाई ने खोल ली दुकान। आया एक छोरा गंठे लेण, एक कटोरी में ले रहा दाणे। अक के लेगा? अक बोल्या, "गंठे।" तो भाई उन तो तोल्या, वो पाइया दाणे थे, वो तो पूरा ही पूरा होया। तो जो बोले, छोरे ने बोल्या, "जा और ल्या मांग के।" बोल्या, "उनके दूंगा मैं ये तो गंठे।" तो भाई वो चल्या गया। चल्या गया तो इब वो उसके माँ रोंदा रोंदा गया। बोल्या, "माँ, वो तो और मंगावे हैं, और मंगावे।" तो वो माँ आई भाजी, बोल्या, "ल्या, मैं बणाऊँ तन बणिया।" उसकी अच्छी भूंडी तो दी सुणा। और भाई गंठे लेगी काढ के, बोल्या, "आया बड्डा दुकानदार पाक्या।" तो भाई जाट का बस के कोनी है, पासिंग में थोड़ा ला लियो थे, के बेरा ऐसा काम ना हो रे। भाई जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, जय हिंदुस्तान। अर भाई सब सुणियो, अर भाई पसंद आ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। और भाई सब ने राम राम, एक बार फिर तै दिल तै राम राम भाई।